ला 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 ला। ला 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 ला। साला मैं तो साहब बन गया। टनननिंग, टिंग टिंग, टनननिंग। पूरा पूरा बन गया। का बात हे ढोल ढोल, आज एकदम संभरत हस, कहाँ जात हस? फेर ये कारी बिलई हा आड़ काड़ दिस रे। कोन जनी साले टाइम में पहुँच पाहूँ ते नी पाहूँ ते। कोन ला बोलस कारी बिलई आय? कोन ला बोलस? तोला नइ केहों रे कारी बिलई। त कोन ला केहे? दीदी वाव। का होगे रे, काबर रोवत हस? देख ना, तोर देवर हमर सन बोलिस भी नहीं हे, अइसने चल दिस। ओ हाँ, इंटरव्यू दे ला जात हे रे। जल्दी जल्दी के मारे बेचारा ह एक गोड़ में दूसर चप्पल, एक गोड़ में दूसर चप्पल पहन के चल दिस। आज ओकर परीक्षा हे ना, तेकर सेती। त कारी बिलई कार के जाऊं? त मया में कह दिस ता रे, का होगे? बने त कहाथे मोर भाई हा, एमा रोए के का बात हे? ये दे भांटो तक ओकरे डाहन हो गया। त मैं तो तोर डाहन हूँ रे बहिनी। ले, सब तोर डाहन हो जाही। ले चल जाबो, चल, चल, चल। चल, चल। ये जाना कौन है रे? मैं हवे, मैं हा। चल साहब बुलाथे, ये चल, चल। May I come in, sir? Yes, come in. Please sit down. Ji sir. Chhattisgarh के मुख्यमंत्री कौन है? माननीय डॉक्टर रमन सिंह। अच्छा, भारत ला आजादी कब मिलिस? वैसे तो प्रयास 1857 से जारी रहिस हे, लेकिन सफलता 15 अगस्त 1947 को होइस। ठीक है। कोन बनी करोड़पति के एंकर के नाम बताओ। जी, अमिताभ बच्चन। अमिताभ बच्चन के कोई विज्ञापन के नाम बताओ। च्यवनप्राश। बहुत बढ़िया। ठीक। ठीक है सर। हाँ, हो गया, जा। चलो। हाँ। धन्यवाद सर। अरे, काय काय पूछिस भाई? वाह, ये कोई प्रश्न है यार? आई? एकदम इजी। ऐसे का? हाँ, हाँ। बता ना भाई, बता ना। काय काय पूछिस, बता ना। अरे, तोला प्रश्न बतात बतात पूरा टाइम हो जाही। एक काम करथों, प्रश्न ला गोली मारथों, तोला उत्तर बताथों। हाव, हाव, हाव। हाँ, हाँ। पहला प्रश्न के उत्तर है डॉक्टर रमन सिंह। डॉक्टर रमन पहला। हाँ, हाँ। और दूसरा प्रश्न के उत्तर है, वैसे तो प्रयास 1857 से जारी था, लेकिन सफलता 1947 को हुआ। दूसरा। हाँ, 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 हाँ। और तीसरा प्रश्न के उत्तर है अमिताभ बच्चन। और चौथा प्रश्न के उत्तर है च्यवनप्राश। ऐसे का? हाँ, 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 हाँ। हो गए, याद हो गए, याद हो गए। बुद्धू कौन है? मैं हाँ। चल, साहब बुलाथे भीतरी में। May I come in, sir? Yes, come in. तोर पिताजी के का नाम है? क्या बोले सर? तोर पिताजी के का नाम है? डॉक्टर रमन। डॉक्टर रमन? तोर उमर कतक हस? जन्म तिथि? जन्म तिथि? प्रयास तो 1857 के है, फेर सफलता 15 अगस्त 1947 के होइस हे। तैं पागल हो गइस का रे? नहीं। त का मैं पागल हूँ? अमिताभ बच्चन। अबे, उत्ते बड़े आदमी ला पागल कथस? त कैसे नहीं कहूँ ता, 60 साल के उमर में 70 साल के डोकरी ढाकरी मन बर च्यवनप्राश बेचत ता। बेटा, तोला तो डबल जीरो देहूँ। जा, होगे, होगे, जा। होगे? हाँ, होगे, जा। आई। एकदम बढ़िया। का होइस या? अरे मत पूछ। सब्बो ला बताए चारों ला? सही सही बताए हूँ। गऊ? गऊ, एको ठन नहीं भुलाए हूँ। हाँ, चल। चल, चल, चल। चल। अरे, का बात हे ढोल ढोल, एकदम खुश नजर आत हस, कैसे बनिस पेपर हा? बइठ ना, बइठ ना, बइठ ना। का पूछिस? मोला? हाँ? मोला पूछिस। का पूछिस? तोर बाप के का नाम हे कहिके। हाँ। अउ महूँ ना सीधा डंक के चोट में केहेंव, डॉक्टर रमन केहेंव। हाँ? डॉक्टर रमन वाले, हमर बाप के नाम भूखन सिंह हे, डॉक्टर रमन कहाथस। ए, चुपचाप बइठ जी, बतात हँव मैं हा। बड़ा वाह। मोला बता, मोला। अउ किहिस हे, तोर जनम कब होइस कहिके किहिस, सीधा सीधा देंव उहू ला। का बताएस? प्रयास तो 1857 के रिहिस हे, फेर सफलता हमला 15 अगस्त 1947 के मिलिस कहिके केहेंव। अउ भौजी, हाँ। पागल कोन हे किहिस? त कोन ला कहि देस? उहू ला खड़े खड़े बोलेंव। हव, पागल कोन हे किहिस त बोलेंव महूँ हा, अमिताभ बच्चन हे केहेंव। ए, अतेक बड़ आदमी ला त पागल कहाथस? वाह, कइसे नहीं कहूँ ता, कइसे नहीं कहूँ ता? 60 साल के उमर में 70 साल के डोकरी ढाकरी मन बर च्यवनप्राश बेचत था। बड़ा वाह नी तो। ले बाबू, ए दारी बिगड़ गे तो बिगड़ गे, दुबारा जाबे नहीं त बने असन बनही। मैं नहीं जात रहूं, जा बड़ा, छोड़, चल घर, चलो। चल। हत रे, साले हो, का होही रे एखर? घर में कौन है? पोस्टमैन। अरे, का होगे भैया? ये बुद्धू के चिट्ठी आए हे। चिट्ठी आए हे? ये तोर भाई के चिट्ठी हे रे। ऐसे? का चिट्ठी हे भांटो? दिखा, देख। अरे, देख, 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 देख तो, देख तो। देख तो, देख तो। का लिखाय हे वो? का लिखाय हे? हाँ, ढोल ढोल ला नौकरी मिल गे भांटो। नौकरी मिल गे? मोर भाई ला नौकरी मिल गे, डोकरी। मोर भाई ला नौकरी मिल गे। नौकरी मिल गे। मोर बेटा ला नौकरी मिल गे। अउ का लिखाय हे? दीदी बता, हाँ? 99% पाए भांटो। अरे, 99, मोर भाई ला नौकरी मिल गे। ओ, मोर भाई ला नौकरी मिल गे। ओ, मोर भाई ला। चैन के नींद तो सोन देव। अब चैन के नींद सोना खतम। काबर? काबर कि तोर नौकरी लग गे अउ मोर बहिनी संग तो शादी होही। मोर बहिनी तोला चैन के नींद सोन दिही का? अउ ना मैं दीदी, हाँ? मैं भगवान से ना उपास रहि के मन्नत मांगे रहेंव। का मन्नत मांगे रहे? बता। हाँ? ना ढोल ढोल ला नौकरी मिलही ना, हाँ? त ना दीदी भांटो मन मोर बिहाव ढोल ढोल सन करही के। करबो बहिनी, करबो। हाँ।